इतना अच्छा एक्टर नहीं है ना हमन। वो इतना अच्छा एक्टर नहीं है ना हमन। हाफ डे ये करना है, हाफ डे के बाद वहाँ। ब्यूटी, हाँ, एक फिल्म फिर ब्यूटी पार्लर बहू दिन में करे हो, रात को जान लेबे का, वो ऐसे होथे जनरली। नहीं, अब अपन कैरेक्टर तारीफ करे के हक हे आप ला, हमन दूसरे बोलबो। हाँ। काबर कि हमला मना भी, दूसरा बोलना भी नहीं चाहिए, वो कहीं ना कहीं वो पॉलिटिकल भी कनेक्ट हो जाथे वो चीज़ ह। हाँ। तो हमर फिल्म में वो चीज़ दिखाए गए हे। प्रोड्यूसर के गाड़ी रहिस हे। जिंदगी के पहला गाड़ी। ओरिजिनल गाड़ी ब्लास्ट। ओरिजिनल जिप्सी रहिस हे, ओला उड़ा देन। परफेक्शन में है, कहे के मतलब। परफेक्शन बर क्लाइमैक्स दो बार शूट होए हे। क्लाइमैक्स एक बार शूट हो गए रहिस हे, हाँ, दोबारा शूट होए। पूरा क्लाइमैक्स रीशूट। वहाँ चारों के चारों, मैं, अमन भैया, दीक्षा, काजल, जैसने कटे, निषाद। सबके सब निषाद। जैकेट ला, जैकेट ला, निषाद। भाड़ में जाए हीरोइज्म, भाड़ में जाए डेकोरम, भाड़ में जाए, जैकेट ला भाई, जैकेट ला, जल्दी जैकेट ला। अतना हालत खराब हो गए रहिस हे हम सब्बो जन के। संगवारी हो, जय जोहार, मैं हूँ चंपेश्वर गोस्वामी। अउ आज हमर भाई मन अउ नोनी काजल अउ लक्षित, जेन पता नहीं कतका पिक्चर में पुलिस वाला बनही। अब एकर प्रमोशन होए हे कि नहीं होए हे, ओला तो लक्षित बताही। फेर समिलहा आप तीनों कलाकार के हमर ये कार्यक्रम में स्वागत हे। आप तीनों ला मोर जय जोहार। जय जोहार। सब बढ़िया हे? सब बढ़िया भैया। बता लक्षित, प्रमोशन वमोशन होइस कि नहीं होइस? शुरुआत हो गए हे प्रमोशन के, गाना वगैरह यूट्यूब में आ चुके हे, बढ़िया चलत हे। अउ मोला इसने लगत हे जो आप बोले ना कि हर फिल्म में पुलिस वाले बन जात हस, तह मूछ मोर कारण बन गए हे, मैं दूसरा टाइप के किरदार ही नहीं कर पात हूँ। सब पिक्चर में मोला पुलिस वाले ही रोल मिलत हे मूछ के कारण। त लोगन मन कहत होही कि मेछा ल रखे रह भाई, अगले पिक्चर में फिर तोला साइन करबो करके। सबसे ज्यादा जनता मन ला घलो मोर पुलिस वाले अवतार ही पसंद आथे, तो उहीच परोसत हूँ जनता मन में। नहीं, महूँ देखे हूँ, मोला भी तोर पुलिस वाला अवतार पोस्टर में बड़ बढ़िया लगत हे। धन्यवाद, धन्यवाद। अउ काजल? जी सर। कैसे हे? एकदम मस्त हे। फिर आगे काजल। जान लेबे का होवत हे अभी। अच्छा, त मन? जी भैया। मन लेबे का कि मान लेबे का? जान लेबे का। अभी सिर्फ जान लेबे का। अभी सिर्फ जान लेबे का, तो आप मन समझ गए हो। हमर ये तीनों संगवारी मन आए हवे जान लेबे का के, त जान लेबे का कि जान लेबे का हरे? वो जान लेबे का। नहीं, जान लेबे का है। जान लेबे का। अरे नहीं, जान लेबे का। वो है। हाँ, ये नहीं है, ये जान लेबे का नहीं है। अच्छा, जान लेबे का नहीं है, जान लेबे का है। ये तो वो बलि हो गया। जान लेबे का ही हो। ये बलि से बाहर भी निकला था। बलि हो गए वो, अभी जान लेबे का वो। अभी जान लेबे। अच्छा, कुछ ऐसे है का कि कोई पिक्चर करे के बाद में किरदार से निकले बर मनोचिकित्सक के सलाह ले लगथे, ऐसे कुछ तो नहीं है? इतना अच्छा एक्टर नहीं है हमन, इतना अच्छा एक्टर नहीं है ना हमन। वो इतना अच्छा एक्टर नहीं है ना हमन। ये तो होथे ना कि भाई मैं वो बहुत बड़े एक्टर मन के होथे, नवाजुद्दीन सिद्दीकी, रणवीर सिंह, रणबीर कपूर, ओखर मन के अलग प्रोसेस है। हमन इतना अच्छा एक्टर नहीं है ना हमन। काबर कि ओमन ट्रेनिंग ले रहिथे ना, 6 महीना प्रॉपर वो कैरेक्टर में टाइम दे रहिथे। हमन एक फिल्म करे नहीं, दूसरा फिल्म में जाना है। और कभू कभू तो ऐसे हो जाथे कि एक ही दिन में दू दू फिल्म के शूटिंग निपटाना, ऐसे तो नहीं है ना? होए हे। होए, होए। जान लेबे का, हाय पैसा। हाँ, हाँ। ऐसे कई पिक्चर होए। मोर साथ तो ऐसे बहुत होए कि हाफ डे ये करना है, हाफ डे के बाद वहाँ। ब्यूटी, हाँ, एक फिल्म फिर ब्यूटी पार्लर बहू दिन में करे हो, रात को जान लेबे का, वो ऐसे होथे जनरली। मैं सुने कि मैं सबसे ज्यादा शेड्यूल में एकर शूट होए हवे। पाँच, छह शेड्यूल लगे रहिस हे। ओकर ना बहुत बड़े कारण है, ऐसे नहीं है कि कोई हमर प्रोड्यूसर पैसा नहीं देत रहिस हे या कोई प्रॉब्लम रहिस हे। हमर प्रोड्यूसर तो इतना अच्छा है कि जेकर जितना तारीफ करो उतना कम है। लक्ष्मी प्रकाश जायसवाल जी। एकर ना, एमे का वीएफएक्स के काम बहुत है और एक्शन, बहुत बड़े बड़े एक्शन सीक्वेंस है फिल्म में। तो करके भी ना हर सब ला एक साथ लाइन अप करना, एक्शन मास्टर, एक्शन के जितना प्रॉपर्टी है सब ला अरेंज करना, या वीएफएक्स, थोड़ा वीएफएक्स करे के बाद में देखना कि एमे कुछ बच तो नहीं गए है, मतलब ये चक्कर में वो शेड्यूल लेट होए है करके वो पांच शेड्यूल में फिल्म बने है। मुंबई में तको लगे रहिस हे। मुंबई में भी, हाँ, मुंबई गए रहे तो वो एक अलग शेड्यूल रहिस हे। ट्रेन के, पहली बार ट्रेन के कोई फाइट होए, ट्रेन में फाइट है। और हम दोनों हन फाइट करत हन, ये भी है, खाली डंडा पकड़े घूमत है। तो यहू आदिवासी हो सर, मैं है, कुछ भी बोलत है, डंडा वंडा की के। आदिवासी वाला डंडा ना। हाँ, हाँ, वही। तो काजल तो हर बार एकदम नवा नवा अवतार में आवत है। हाँ। और अपन आप ला किस्मत वाली कहिथे, हाँ, कि एक से बढ़ के एक हट के रोल मोला मिलथे करके। बिल्कुल सर। ए पिक्चर के बारे में बतातेस। ए पिक्चर में भले सही में जान लेबे का? हाँ, मतलब पूरा फिल्म एक तरफ है और मोर कैरेक्टर के जो इंट्रो बोल सकते हो ना, वो एक अलग लेवल पे है। कैसे? नहीं, अब अपन कैरेक्टर तारीफ करे के हक हे आप ला, हमन दूसरे बोलबो। हाँ, लेकिन सस्पेंस भरे कैरेक्टर है मोर। अउ एक बॉडी में चार अलग अलग कैरेक्टर आप मन ला देखे बर मिली ये फिल्म में फिर से। हम सबके इंट्रो वगैरह में ना, जो डायरेक्टर है ना आलेख चौधरी, हम सबके इंट्रो में बहुत ध्यान दे है। मतलब कोई भी किरदार जब पहली बार सिनेमा में आही, चाहे लक्षित हो, दीक्षा हो या काजल हो, मन हो, तो ओमन ला लगी कि इवन कोई विलन भी हो, ओकरो एंट्री है, तो देखे में लगी कि हाँ, पूरा सिनेमैटिक एंट्री है। अच्छा। तो वो चीज़ में वो डायरेक्टर के बहुत मतलब काबिलियत है ओकर। एक अउ खास बात का है फिल्म के, जैसे का होथे कि हम एक पर्टिकुलर लुक सेट करथन एक फिल्म बर, वो एकेच लुक में पूरा फिल्म खत्म हो जाथे। हाँ। यहाँ ये फिल्म में जो चारों किरदार है, मैं हो गए, मन भैया हो गए, दीक्षा जी हो गए, काजल हो गए, चारों के अतना लुक चेंज है एकेच फिल्म के अंदर में। मल्टीपल लुक्स, मल्टीपल, जमीन आसमान एकदम अंते तंते अलग फलग लुक, बहुत लुक चेंज हुए पूरा। हमारा लुक जो एक्सपीरियंस मिले, हमारा लुक चेंज करे के कि बियर्ड लगाना या हेयर लगाना, एकर अलग एक्सपीरियंस मिले है। कई बार थोड़ा बहुत प्रोस्थेटिक भी होही, कहीं चोट लग गए है तो ओकर प्रॉपर वो चीज़ प्रोस्थेटिक करके कि वो जख्म दिखाना है कि कहीं टंगिया लगे है, तो ये सब प्रॉपर है। गन वन जो है एकदम ओरिजिनल गन पकड़े के मौका मिले हमन, मैं तो AK-47 पकड़े रहूँ, अलग ही फीलिंग रहिथे। तो ये मतलब एक्चुअल में ना फिल्म के कुछ कुछ खास चीज़ है जेला मैं नहीं बोल सकूँ, काबर कि हमला मना भी है, दूसरा बोलना भी नहीं चाहिए, वो कहीं ना कहीं वो पॉलिटिकल भी कनेक्ट हो जाथे वो चीज़ ह। तो हमर फिल्म में वो चीज़ दिखाए गए है। जब बहुत झन बोलथे ना कि कुछ कुछ आप मन समाज ला या फिर कुछ पॉलिटिकल टच करे से डरथो, लेकिन ये फिल्म में जब ट्रेलर आही तो वो ट्रेलर में भी आप मन ला देखे बर समझ आही कि हाँ यार, एमन इधर ही थोड़ा सा एक हद ज़्यादा चले गए, वो चीज़ के डर भी है। हाँ। मैं फिल्म में, जैसे मैं अभी मैं ट्रेलर देख, तुमन तो नहीं देखे हो ट्रेलर? देख डाला, देख। देखे हो ना? वो ट्रेलर में मैं उठ के जो वर्ड बोलता हूँ, ये सब बोलना नहीं है। तो ये सब चीज़ एक्चुअल में ना, मैं जब देखे हूँ तो मैं जैसे ही मैं वो देखे हूँ ना, मैं अपन डायरेक्टर देखे हूँ, मैं बोला, "बे, तू मरवाएगा?" तो बोलथे, "अरे जाने दो, जाने दो।" तो डर लगथे ये सब चीज़ से, काबर कि थोड़ा सेंसिटिव मैटर भी होथे, लेकिन सिनेमा है, समाज के आईना है, कहीं ना कहीं हमन भी चाहथन कि लोगन मन ला भी कुछ नया देखे बर मिले और हमन भी अपन जिम्मेदारी निभाथन कि दोनों ही पक्ष हो, चाहे वो जंगल के जंगली पक्ष हो या शहर के शहरी पक्ष हो, वो हमन दोनों के बारे में कोशिश करथन कि प्रॉपर दिखा सकन। भाई, आपके तो बहुत प्रशंसक है। जी। आप तीनों के बहुत प्रशंसक है, आप तीनों के बहुत अकन पिक्चर घलो आगे हवे, अलग-अलग कहानी के साथ आप पिक्चर में आथो। आप ये पिक्चर ला कौन ढंग से प्रेजेंट करे हो, का खासियत है, का विशेषता है, का मनोरंजन है, का कॉमेडी है? वैसे तो पूरा पैकेज होथे ना, वो पैकेज के बारे में थोड़ा से काजल, का है एमा? ये कमर्शियल ही फिल्म है सर। एमे मतलब आप बोलो कि सबसे ज़्यादा एक्शन ये फिल्म में आज तक के सबसे बड़े एक्शन। आज तक के मैं मतलब नो डाउट, मैं खुद 35-36 फिल्म कर चुके हूँ, लक्षित कर चुके, इतना फिल्म ये भी कर चुके हैं, लेकिन मैं अपन 35-36 फिल्म में इतना एक्शन कभी नहीं करे हूँ। और सिर्फ एक्शन वो नहीं है कि बस लाठी ठाप ठूप जो हमन रेगुलर करथन, वो नहीं है। ना, ना, ना। प्रॉपर है, अगर कार ब्लास्टिंग चाहिए तो हमन प्रॉपर रेगुलर कार ब्लास्टिंग करे हन, चलते हुए कार ला ब्लास्ट करके उड़ा देन। प्रोड्यूसर के गाड़ी रहिस हे। जिंदगी के पहला गाड़ी। ओरिजिनल गाड़ी ब्लास्ट। ओरिजिनल जिप्सी रहिस हे, ओला उड़ा देन। माने बड़ी प्रोड्यूसर, आप मानो नहीं, प्रोड्यूसर ऐसे खड़े रहिस हे और ओला ऐसे जेसीबी में से लटकाएन और सबके साथ, और एक्शन, वो नीचे गिरिस और बूम करके ब्लास्ट हो गइस बहुत बड़े। तो ये ना, ये ऐसे प्रोड्यूसर और ऐसे डायरेक्टर मन ही ऐसे कर सकथे कि काबर कि नया डायरेक्टर, यूथ है, सेकंड फिल्म है आलेख चौधरी के, और वो ना ये चीज़ में भले ही वो जिद्दा है, हर प्रोड्यूसर ला नहीं जमे, लेकिन ना एज एन एक्टर हम सब ला वो काबर जमथे, काबर कि अगर आलेख सोच लेथे कि मोला ये करना है, ओला अगर बीजीएम हैदराबाद में कराना रहिस ना भाई, तो वो प्रोड्यूसर ला कैसे भी कन्विंस करके हैदराबाद में बीजीएम करवाथे। सही बात। ओला वीएफएक्स कहीं करवाना है तो वो करवाथे, काबर कि ना फिल्म एक ही बार बनथे। डबिंग बर घलो बाहर से आए रहिस ना माइक, अलग एक स्पेसिफिक माइक अलग से मंगाए रहिस। स्पेसिफिक, मतलब वो हैदराबाद से वो माइक मंगाए रहिस हे कि वो बोलिस मोला वही माइक में करना है जो ओमन करथे। और वाकई में जो फिल्म के जो आउटपुट है, चाहे एक्शन बोलो या वॉइस बोलो, वो थिएटर में देखे बर मिलही। इवन ऐसे भी है कि फिल्म में जितना भी वीएफएक्स होहे ना, तो जो पहला जेकर से डील करे रहिस हे वीएफएक्स बर, ओकर वीएफएक्स पसंद नहीं आइस, तो ओला जो 11 या 15 लाख रुपए एडवांस दे दे रहिस हे, वो पैसा भी डूब गे। ओकर मतलब परफेक्शन में है, कहे के मतलब। चाहिए। परफेक्शन बर क्लाइमैक्स दो बार शूट होए है। क्लाइमैक्स एक बार शूट हो गे रहिस हे, हाँ, दोबारा शूट होए पूरा क्लाइमैक्स रीशूट होए। वो नहीं जम पाइस, वो चीज़ नहीं, जुड़ाव नहीं मिलिस, ओखर मन देखिस, ओमन जितना भी टीम है, वो मतलब नहीं जमिस, तो हमन 4 या 3 या 4 दिन के शूट फिर से अंबिकापुर में करो। बात एखर नहीं कि पैसा वेस्ट होथे, ये होथे, हमन तो एक्टर्स हन, हमन स्वार्थी रहिथन कि हमन ला हमर काम बहुत अच्छा होना चाहिए। सही बात। हम तो यही सोचथन। लेकिन ये देख के भी अच्छा लगथे, कोई जो है वो क्राफ्ट की इज्जत करथे कि फिल्म अगर मैं ये लिखे हूँ या ये सोचे हूँ, तो वो बनना चाहिए, और वो जब बनथे तो ओमे सबके फायदा है। बिल्कुल, बिल्कुल। फिल्म के हिट होना, फ्लॉप होना, वो हमर सेकेंडरी चीज़ है, लेकिन फिल्म अच्छा बनाना प्राइमरी चीज़ है। पता चला तो कुछ भी लिख दें, जैसे ट्रेन फाइट लिख दे रहिस, चाहतिस तो ओला वो कोई भी रोड में, गली में भी फाइट कर सकत है। जनरली हमन करथन ऐसे, हम सब करथन। लेकिन वो अगर ट्रेन फाइट लिखे रहिस भाई, तो वो ट्रेन बर हमन मुंबई गए रहेन। कुछ नहीं रहिस, दो डब्बा रहिस, दो ट्रेन के डब्बा। सिर्फ ट्रेन के दो डब्बा फाइट करे बर हमन लाखों खर्चा आथे, काबर के स्टूडियो खर्चे में 1-1.5 लाख रुपए रहिथे पर डे। यहाँ से इतना कैरेक्टर जाना, चार चार पाँच पाँच, ज़्यादा आदमी है, 10 आदमी करीब गए रहे। वो सिर्फ एकर बर कि पहली बार ट्रेन में जब फाइट हो तो पब्लिक लगना चाहिए कि हाँ भाई, ट्रेन चलत है और फाइट होत है। तो अलग टाइप के सोच है और हम सब बहुत अप्रिशिएट करथन हमार प्रोड्यूसर और डायरेक्टर दोनों के सोच ला, काबर कि हमन जो मांगेन या कहानी में जो लिखे रहिस, वो हूबहू वैसे ही उतरे सही बात। इवन नाव के भी फाइट सीन में सोचे रहे हों, अच्छा, ये भी हो सकथे का, जब स्क्रिप्ट पढ़े हों तो फिर लगिस कि शायद अभी स्क्रिप्ट तो लिखा लिख देथे ना। हो नहीं पाही। हमारे बहुत सारे स्क्रिप्ट आथे कि ऐसे फाइट एमे रहिस हे कि पानी में, मतलब नदी में ये हीरोइन लेके जाथे और एखर और मोर फाइट है पानी में, जहाज में। अब वो पॉसिबल नहीं है, ओला लिख तो दे रहिस, लेकिन वो कर लेन अरेंजमेंट, हो गिस ओखर अरेंजमेंट। बालोद में जो तांदुला डैम है ना, वहाँ पर इत्तेफाक से हमर पहचान रहिस हे और वो ओला यूज़ करेन हमन। और आप वो जो फाइट देखो या जो सीक्वेंस देखो ना, पासिंग वासिंग, तो एकदम रिच दिखथे कि इतना बड़े डैम में सट से एकर जहाज जाथे, सट से मोर जहाज जाथे, वो पीछे मोर भी जहाज जाथे। पीछे एकर जहाज, अरे, एकरो जहाज जावत रहिस, अरे, का अल्टीमेट। वाह, वाह, तो एकर से कितना बढ़ जाथे, देखो ना, फिल्म के जो मतलब सिनेमा जो है, कितना बड़े दिखथे कि जब वो ओमे ट्रेलर में दिखी या फिल्म में दिखी, अब देखो, पिक्चराइज करे में, एडिट में तो अउ खूबसूरत कर देथे ना एडिटर मन ओला। तो जब वो चीज़ दिखी, तो वो सिर्फ और सिर्फ ये फिल्म में पॉसिबल रहिस हे। बाकी जनरली हमारे साथ बहुत सारा एक से एक बड़े बड़े सीक्वेंस लिखथे, लेकिन हमारे यहाँ नहीं हो पाए, हमरो फिल्म में नहीं हो पाए। हो सकथे कि मैं भी जब डायरेक्टर बनों तो मैं लिखों जरूर, लेकिन ना कर पाऊँ। लेकिन आलेख और लक्ष्मी प्रकाश जायसवाल जी ला दाद देना पड़ी, वो बहुत स्पेस दिस और हम सब आखिर फाइनली कर ले। पेपर में जोन लिखे रहिस ना, वो स्क्रीन में 100% कन्वर्ट होए। होए। का बात है संगवारी हो, ट्रेन में फाइट, ओरिजिनल फाइट, ओकर बाद में बोट फाइट, बोट में फाइट, फाइटे फाइट, ओकर बाद पाछू पाछू एकर मोटर बोट जावत हे। हेलीकॉप्टर घलो है। वहाँ पे हेलीकॉप्टर में घलो फाइट। ये फिल्म ने पिछले बार ना, ये फिल्म जुलाई नहीं, कब रिलीज होने वाली? पिछले बार रिलीज होना था। सिर्फ एकर बार ये फिल्म रिलीज नहीं करेन, काबर कि वो वीएफएक्स जो करे रहिस, वो वीएफएक्स वाला पसंद नहीं आइस। वो चक्कर में कि नहीं भाई, पिक्चर लाबो तो अच्छा वीएफएक्स के साथ या अच्छा फिल्म लाबो करके, वो फिल्म कम से कम 8-10 महीना आगे गिस और वो फिल्म अब 24 जुलाई को रिलीज होथे। फिल्म के एकदम खास खास बात ला भले नहीं बतान, नहीं बतान, नहीं बतान, लेकिन खास खास बात ला बता दी। के बताया है ना अभी। अउ सस्पेंस ला अतका बढ़ा दे हे कि ऐसे लगथे कि अब देखेच ला पड़ही। ये साल के हम सब के, मोर ख्याल से हम सब के करियर के सबसे बड़े फिल्म, सबसे बड़े फिल्म है। बिल्कुल। एज एन मेकिंग, हिट फ्लॉप में बोले ना सेकेंडरी चीज है, लेकिन एज ए मेकिंग ये हम सब के करियर के सबसे बड़े फिल्म है। आप सब ला बहुत बहुत बधाई, पूरा टीम ला बहुत बहुत बधाई। धन्यवाद। चुनौतीपूर्ण काम आना चाहिए। एक्शन के समय के तो बहुत कन अनुभव रथे मन, कभू भड़ांग ले गिरत हस तो कभू फूटत हे, तो वो समय के अनुभव का रिहिस हाबे? टीम के का अनुभव रहिस, कौन कौन भागिस, ए दाई ए दादा, बहुत कन चीज रथे। बहुत सारा होथे। ए दारी ना फाइट मास्टर भी हमन हैदराबाद से आय रहिस, फाइट मास्टर, और वो फाइट मास्टर वो है जो ना वहाँ पर मतलब बहुत बड़े बड़े एक्टर मन ला, नागार्जुन जैसे, चिरंजीव जैसे आदमी ला जो फाइट एक्शन कराए है, वो आय रहिस हे यहाँ पर। 5, 7, 8 दिन करीब रहिस और कम से कम हमन 12-13 दिन तो एक्शन ही शूट करे हन हमन। मोला याद है कि एक बार मैं एक्शन करत रहे हूँ, लक्षित तो रात वाले 24 घंटे एक्शन करे रहे हूँ। 24 घंटा? पूरा 24 घंटा। पूरा। वो हमन दिन में चालू करेन और पूरा दिन भर करेन और पूरा रात भर करेन। और जो क्रोमा सेटअप रहिस हे, बहुत बड़े एक गोडाउन रहिस हे, वहाँ क्रोमा सेटअप करेन, वो 24 घंटा शूट करे रहेन सिर्फ एखर बर कि अगला दिन वो फाइट मास्टर ला जाना रहिस हे। तो ओमन ना बहुत हमर के सेफ्टी के बहुत ध्यान रखथे। कुछ भी हो जाए, आर्टिस्ट ला लगना नहीं चाहिए। बहुत प्रोफेशनल। पहला नियम रहिथे ओकर मन के। और गजब है, हमन ला एक खरोच तक नहीं है, जितना बड़े बड़े एक्शन करेन, कोई ला खरोच नहीं है। हर एक फिल्म में होथे कि ना चाहते हुए भी थोड़ा बहुत चोट वोट लग जाथे, लेकिन ये टीम जो आए रहिस हे, जो हमर फाइट मास्टर आए रहिस हे हैदराबाद से, साउथ से, अतना प्रोफेशनल टीम और अतना वेल एग्जीक्यूटेड कोऑर्डिनेशन ओकर टीम के बीच में आपस में रहिस हे, एको चोट नहीं लगिस हे, ना मोला ना मन भैया ला। और केबल खींचना, हर चीज एकदम परफेक्शन, 10 बार वही शॉट नहीं होही। काबर कि हमन ला जब बांधथे ना पूरा केबल वेबल, तो पूरा बॉडी स्ट्रेच हो जा रहिथे, एक ही चीज ला बार बार करना मुश्किल हो जाथे, फिर वो एक्सप्रेशन नहीं आ पाए। लेकिन ओमन ना पहली ना दूसरा आदमी ला करा के ना पहली पूरा कम से कम 10 बार प्रैक्टिस करे और 11वां बार हमन ला करे और 11वां बार ओके शॉट। तो इतना ख्याल रखथे ओमन। गाड़ी ह ब्लास्ट होइस, तेकर कहानी ल थोड़ा बताओ ना। सबके सब खाली मोबाइल ही निकाल के वीडियो बना दे। सब बस मोर वीडियो डिलीट हो गए। तुम्हारे पास होही? है ना, है। मोर पास है, वो पूरा घाटी है, ऐसी जगह हमन शूट करे रहेन कि एक गाड़ी से अगर हबे तो दूसरा गाड़ी क्रॉस नहीं कर सके। ऐसी जगह ब्लास्ट और पूरा यूनिट के पूरा गाड़ी आगे और जो हमर शूट होने वाला है वो, और वही दिन सेम 25 गाड़ी रेंट करे रहेन सिर्फ शूट करे सिर्फ शूट करे बर। काबर कि ना कोई बहुत बड़े नेता के हमन ला वो दिखाना रहिस हे, जो रैली में जाथे ना कहीं पर, हाँ। का बोलथे ओला? काफिला। काफिला, वो दिखाना रहिस हे। तो 20-25 गाड़ी लगे, डायरेक्टर बोलिस 20-25 गाड़ी नहीं दिखे तो मजा। अच्छा, गाड़ी भी ऐसे नहीं कि मोर गाड़ी काला, तोर गाड़ी पीला, सब गाड़ी सफेद चाहिए। ये रिक्वायरमेंट रहिस हे। और सब बड़े बड़े गाड़ी, इनोवा, फॉर्च्यूनर, 25 गाड़ी आ रहिस वो दिन, सिर्फ शूट में खड़े रहिस हे, कुछ नहीं। और बहुत रिस्की लोकेशन में हमन शूट करेन, वो इतना हाथी प्रभावित क्षेत्र है वो। तो वहाँ पर जनरली रुकना उकना अलाउ नहीं है, बोर्ड लगे, लेकिन फिर भी हमन कैसे कैसे, अब हमर प्रोड्यूसर अंबिकापुर के हे। काकरो फोन में एक नेटवर्क कोई नेटवर्क नहीं। ऐसी जगह रहिन हमन। मतलब एक गाड़ी भटकिस तो पूरा शूट भी आगे पीछे हो सकत रहिस हे। अब यूजुअली जो ब्लास्ट वगैरह होथे हमर यहाँ छॉलीवुड फिल्म इंडस्ट्री में, तो वीएफएक्स वगैरह से ओला एक्सपैंड करथन। आलेख भैया ला चाहिए रहिस हे कि नहीं, ओरिजिनल ब्लास्ट चाहिए। सब्बो जन एकदम दूर दूर, जब जीप गिर के एक्चुअल में ब्लास्ट होए रहिस हे, 50 मीटर के रेडियस में ओकर गर्मी फैले रहिस हे ब्लास्ट के टाइम, फील होए रहिस हे सब्बो पेट्रोल बम रहिस हे, पूरा अंदर पेट्रोल ओरिजिनल एक्सप्लोजन उतना बड़ा। बड़े पॉलीथीन में डालथे पेट्रोल, 5-10 लीटर पेट्रोल अंदर में, और ऊपर में पेट्रोल छींच देथे ताकि जब ब्लास्ट हो तो दिखे करके। वो इतना जबरदस्त रहिस हे कि वो सीक्वेंस एकदम, मतलब लगथे कि फिल्म बहुत इंप्रेसिव सीक्वेंस है। हमन लगिस कि हाँ यार, अब हमन कोई बड़े फिल्म करत हन। वो तो स्क्रिप्ट पढ़े के टाइम भी लगत रहिस कि ये बड़े फिल्म है, अब जो हमर किस्मत में लिखा है। लेकिन जब अब बने के बाद अब अउ अच्छा फील होथे कि हाँ, जैसे लिखा रहिस हे वैसने ही बनत हे। बहुत बढ़िया अनुभव है। एक कलाकार के तौर म नवा नवा सब्जेक्ट आवत हे। अउ एकर संग संग पिक्चर के थोड़ा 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 जो सस्पेंस जोन हबे, वो अभी भी बने हबे। अब खूबसूरती की बात करथन। हीरोइन मन कतका खूबसूरत हे, अउ ओकर खूबसूरती कैसे ढंग से प्रस्तुत होए हे, हीरोइन बताही का? हमर मन काम में ध्यान रहा, यही मन ला देखा रहा हमन। इतना सफेद झूठ, सफेद शर्ट पहने हैं, सफेद शर्ट नहीं पहने हैं। ये हमारे यहाँ के हीरोइन मन नेचुरल खूबसूरत है। आप ये देखो कि ओमन सिनेमा के मेकअप में रहे या घर से ऐसी आ जाए, वो खूबसूरत तो है ओमन। एमन ला काली भी करे रहिस, एमन ला सब झन ला, एमन गोरे है ना, मतलब ये भी दीक्षा, तो एमन ला सांवला करे रहिस, थोड़ा सा कलर टोन थोड़ा सा डाउन करे रहिस, काबर कि जंगल में, जंगल के भी कहानी है, तो एमन ला डाउन करे, लेकिन एमन फिर भी एमन ला डाउन करे ल पड़थे। एमन इतना चक ले दिख जाथे करके एमन ला डाउन करे ल पड़थे। और खूबसूरत तो हमारे यहाँ के सब हीरोइन है यार। भाई वाह, एक अभिनेता होए के नाते अपन पूरा कलाकार मन के तारीफ करत हस, सत्य है ना काजल? हाँ सर, बिल्कुल। सुंदर हो तुमन अब्बड़। हाँ सर, हाँ, सुंदर। कॉन्फिडेंट हो कि नहीं हो? हाँ, है ना? कोई शक नहीं। कैसन ढंग से गाना हवे, अउ एमा गाना वाना भी बढ़िया, खूबसूरत गीत भी फिल्माए गे होही। जी सर। जब खूबसूरती के बात होथे, चारों तरफ के वातावरण, दृश्य, प्रकृति, सब कुछ बढ़िया है, और हीरोइन भी सुंदर सुंदर है, तो फिर जी। सर, बात कॉस्ट्यूम के होथे। ये फिल्म में ना हर चीज यूनिक है, मतलब हमन ऐसे जगह शूट करे हन। एक गाना के खासियत बताओ, वो गाना जो हमन शूट, जो अभी चंदा झांके। चंदा झांके एक गाना है में, वो काजल बताही, काबर कि एक तो लड़की, दूसरा ना, एमन ना वो आदिवासी थोड़ा ड्रेस पहने रहिस हे, जेमे थोड़ा क्रॉप रहिस हे, हाथ वाथ पूरा ओपन, यहाँ तक नेक तक ओपन। अउ अब आगे बता ना ते। 3 डिग्री में हमन शूट करत रहे। Main part. Main part में। और वो जो गाना के सेट रहिस हे, वो 10 लाख के सेट बनाए रहे, काबर कि वैसे अब घर मिलना मुश्किल है, काबर कि अभी हर जगह पीएम आवास योजना या सीएम आवास योजना चलत है, तो वैसे घर नहीं मिलत रहिस, तो हमन 10 लाख के प्रॉपर सिर्फ वो गाना बर सेट बनाए हैं। कोई तार नहीं, कोई टेलीफोन के खंभा नहीं, कुछ नहीं दिखना चाहिए। कुछ भी नहीं। और जैसे हमन ला टैग देना ना, मतलब पूरा खुला खुला कपड़ा रहे, काबर कि आदिवासी मन ऐसने ही लपेटे साड़ी ला, तो हमन भी वैसने ही लपेटे रहे। और 3 डिग्री में जैसे अगर हमन चप्पल निकाल के पैर रखन ना, तो जो आग में पैर जलथे ना, वैसने ही ठंड में हमर मन के पैर जले, दीक्षा अउ मोर, इतना ठंड। और बस ऐसे ऐसे फूंक दे तो लगही, अरे बाप रे, धुआं धुआं। इतना ठंड रहिस हे सर, मतलब जैसे टैग खत्म होए ना, कॉस्ट्यूम वाले चारों झन के कपड़ा सबके जैकेट पकड़ के, चार आदमी रहिस मालूम, वो समझत रहिस ओमन भी ला के डाले। लेकिन सच बताओ, आज ना बताते समय उतना हमन नहीं बता पाथन। रियल में भाई 3-4 डिग्री मेन पार्ट में शूट करना, वो ठंड ना हमन ला ना इसलिए जैसे कोई कुछ गड़ात हे, ऐसे लगे। अउ ना, इमन तो इमन जितना हमर क्राउड रहिस, 50 क्राउड रहिस वो गाना में। ओमन भी सेम। 50 के 50 क्राउड, ओखर मन की हालत खराब रहे। कम से कम 10 जगह आग जलत रहिस हे। हाँ। जैसी टेक होए या रीसेट होए, लाइटिंग वाइटिंग, सबके सब वो आग के पास। मतलब वो 2 दिन कैसे निकले, हमन पागल हो गए रहेन, थोड़ा चिड़चिड़ा हो गए हम सब के सब। एक शॉट के बाद अगर विलास राउत जी कोरियोग्राफर रहिस, विलास राउत जी अगर एक टेक के बाद दूसरा टेक या तीसरा टेक बोल दे ना, तो सब गुस्सा करे लगे। एक्चुअल में हमन करना नहीं चाहत रहेन, लेकिन वो मेंटली हो जाथे भाई वैसे। 3 डिग्री, 4 डिग्री में मेन पार्ट में शूट करना बहुत मुश्किल काम है। और 50-50 क्राउड है, तो मैं गलती नहीं करूँ तो वो कर दिही, ये नहीं करही तो वो कर दिही, कोई ना कोई गलती कर दिही। पाँच बार, छः बार, सात बार लेथे वो चीज़ ला। वो बहुत टफ है वो। बाकी सब गाना नॉर्मल है, लेकिन वो गाना बहुत टफ रहिस हे। ओमा तो काफी समय लगिस होही फिर। नहीं, 2 दिन, पूरा 2 रात लगिस। 2 रात पूरा टोटल नाइट शूट होए रहिस हे। अब 2 रात लगिस। यूजुअली का होथे, कॉमेडी की बात बतात हूँ, हमर जो कॉस्ट्यूम के असिस्टेंट रहिस हे, जो हमन ला ला के जैकेट वैकेट देत रहिस हे, ओकर नाम निषाद रहिस हे। अब यूजुअली का होथे कि आप ऐसे बैकग्राउंड डांसर मन हे, इंडस्ट्री के बहुत मन हे, और आप अगर हीरो या हीरोइन हो, तो आप अपन आप ला एक तरीके से कैरी करथो, कट what हो जाथे तो थोड़ा अपन आप ला कैरी करथो। वहाँ चारों के चारों, मैं, अमन भैया, दीक्षा, काजल, जैसने कट, निषाद, सबके सब निषाद। जैकेट ला, जैकेट ला, निषाद। भाड़ में जाए हीरोइज्म, भाड़ में जाए डेकोरम, भाड़ में जाए, जैकेट ला भाई, जैकेट ला, जल्दी जैकेट ला। अतना हालत खराब हो गए रहिस हे हम सब्बो जन के। ओमे होशियारी सिर्फ एक ही आदमी करे रहिस हे वो गाना में, वो रहेंव मैं। का होशियारी करे हूँ पता है? चप्पल पहन ले रहिस हे यार। ओमे एक सब के सब मन ना पहले शॉर्ट दे दिस हे, ओखर मन के शॉर्ट पहले लगिस ना, तो एमन शॉर्ट दे दिस, तो ना मतलब कोरियोग्राफर देख लिस कि खाली पैर, अरे चप्पल उतार, चप्पल। भाई वहाँ 3 डिग्री में आदमी, सोचो जमीन के का हाल होही। बाप रे। ये तो पूरा गीला हो गई जमीन ना, 3 डिग्री ओस के कारण। तो ये मतलब मैं देखे हूँ, मतलब अरे ये मतलब उतार दे करके, मैं क्या करूँ पता है, जब शॉट देहूँ ना, तो सब ला ऐसे एंगेज करके रखे हूँ और पहला शॉट दे देहूँ। ओके होगे तो बड़े शॉट रहिस हे, वाइड शॉट दे, वाइड शॉट में बहुत समय लगथे जमाए में, दे दूँ, निकल गया। फिर जब अगला शॉट बनाइस ना, तो मोला बोलिस कि भैया आप चप्पल पहने हो? मैं बोला भाई मैं तो वाले शॉट में चप्पल पहने हूँ। तो अब मैं उतारहूँ तो बोला फिर से लेना पड़ही, लेहू गा फिर से? तो नहीं, ठीक है भैया आप पहनो, मैं बस चप्पल पहने नहीं हूँ भाई। हमर मन के बहुत हालत खराब मैं बोला भाई चप्पल कौन देखही, मैं मर जाऊँ, पागल हो जाऊँ मैं, बोला। के घंटा के पिक्चर है? वो 2.5 घंटा करीब की है। हाँ। 2.5 घंटा बहुत मजा आने वाला है, मतलब 24 जुलाई से। बहुत एक्साइटेड है ये फिल्म लेकर के हम। जान लेबे का। जान लेबे का। मतलब बहुत धमाका होहे। एकदम, नहीं, हर चीज में फिल्म धमाका तो भरपूर है पिक्चर में। बेहतरीन प्रयोग, बेहतरीन एक्शन, बेहतरीन वीएफएक्स। अब कुछु कुछु डायलॉग होही जेन सुरता होही। याद नहीं है यार, याद नहीं है। वो फिल्म करे 2 साल में हमन पांच पांच फिल्म वो कर डारे। समझा ना? पिछला फिल्म के डायलॉग याद नहीं होही हमन ला, ते कहाँ ओकर डायलॉग याद करत हस? चल, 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 तोर परीक्षा लेत रहेंव, परीक्षा में फेल हो गए। फेल हो गए। ते पास होबे? हाँ सर, मैं बिल्कुल पास हो सकता हूँ, काबर कि मोला कोई फिल्म के डायलॉग याद नहीं है, यही फिल्म के डायलॉग याद है। हाँ, देख, ये होथे टेस्ट। वेरी गुड, शाबाश। काबर कि ये डायलॉग इतना तोला अच्छा बोनस, ते कई बार में ये चैनल में आ सकता है सर। हमन बैन हन। बढ़िया। वो ना, महीना में मैं दूसरा बार आत हूँ, पिछले महीना फिर आऊँ। नहीं, आते रहना है, आते रहना है। वो बैठे उठे बर आत रथे ना, ओकर चक्कर में मत रहो। वो पीठ पाछू भड़का के भले निकल रही। अउ तुहर मन के पीठ पाछू हमर मन सन मिले बर आ जाही वो, हाँ। अच्छा। है ना? तो ओला तो तगड़ा पर ये हबे, ओकर लाइसेंस वाइसेंस सब रेडी रहता। सब रेडी है वो। है ना? बिना लाइसेंस के, बिना परमिशन। यही के एक वीडियो में फंस गए रहेंव मैं, मालूम है ना तुला? याद है? यही एक वीडियो में एक मैं और दीपक ने एक वो कर दे रहेन, कोई चीज के बारे में बोल दे रहेंव मैं, ऐसी बोलते बोलते फ्लो फ्लो में निकल जाता, इधर निकल गया है, तो मोला धमकी आ गया है वो। फिर मैं फोन करे, मैं बोला गनीमत है हमरे चैनल है तो टेंशन नहीं है, मैं बोले फट ले एडिट हो गइस। साले कोई बड़े चैनल रहितिस तब एडिट भी नहीं होतिस वो। नहीं। बच गया वो दिन। इतना तो है मन भाई। मैं बोले भाई वो वाला एडिट करके वो वाले लाइन ला बस काट दे, 5 मिनट रुक बोलिस, 5 मिनट में देखे वीडियो कट गई वो, बच गया मैं। ते जतके बेर माइक बंद करे ल कबे कर देबो यार, जतके बेर कैमरा बंद करे ल कबे कर देबो, जहाँ जहाँ जेन कटवाना है काट देबो। अब काजल, ते परीक्षा पास हो गेस। हाँ, एमे मैं लक्षित ला प्रपोज करथौं, शायद ओला ध्यान नहीं रहा है, तो यही एक डायलॉग रहिथे जेकर वजह से हमन अपन बचपन के प्यार ला कनेक्ट करथन। क्या बात, वाह वाह। कि का तैं मोर आधार कार्ड में अपन नाम ला लिखवाबे का? मतलब अगर बाय चांस एक कैरेक्टर के, दोनों कैरेक्टर के आपस में शादी हो जातिस, तो मोर नाम तो रही फलानिन करके, तो ओकर पति के नाम में अपन प्रेमी के नाम लिखवा सकथे, फलाना के नाम लिखवा सकथे। तो ये लाइन बहुत अच्छा है, जो मोला लगथे कि पूरा छत्तीसगढ़ एला पसंद करही। का तैं अपन आधार कार्ड में, सॉरी, का तैं मोर आधार कार्ड में अपन नाम लिखवाबे का? बिल्कुल लिखा जाए। कैरेक्टर के ना? हाँ। सब हिंदी लिखवा लो, सच में लिखवा लो। आज फाइनल कर दन का? आज फाइनल कर दो भाई। चलो, कैरेक्टर हे, हंसी मजाक हे, आप सबके फिल्म 24 जुलाई का आवत हे, तो हमर प्रमोशन जब हम करे बर आथन, तो हमर खुद के बहुत बड़े जिम्मेदारी हो जाथे। तो पब्लिक ले हमला कुछ कहना हे, अपन दर्शक मन ला कुछ कहना हे, तो कहो भाई। कहो। शुरू करो मन में। कहो भाई, काजल शुरू कर, काजल नेता है हमारा वो। कुछ नहीं बोला, मैं बस ये बोलूँ कि अगर कोई भी फिल्म में अगर सतीश जैन जी के नाम जुड़थे, तो लोग ला एक उम्मीद जाग जथे कि ये फिल्म में कुछ खास होने वाला है। तो ये फिल्म भी सतीश जैन सर के शिष्य आलेख चौधरी जी के निर्देशन में बने हे। नहीं, सतीश भाई के नाम भी जुड़े हे। हाँ, ओकर नाम भी, फिल्म के डिस्ट्रीब्यूटर हे सतीश जैन सर, और पूरा फिल्म में ओकर इन्वॉल्वमेंट हवे। इन्वॉल्वमेंट रहिस हे, कंटेंट में, चाहे वो एडिट में हो, चाहे वो स्क्रिप्ट में हो, सारा चीज में हो। तो ये बोल सकते हो कि सतीश जैन सर के एक परछाई वाला फिल्म है। तो बिल्कुल आप सब आओ, 24 जुलाई से हमर फिल्म जान लेबे काला बिल्कुल देखो। बाकी ये दो हीरो जन गोठियाही, बताही। बहुत जन बोलथे कि हमन ला बोलथे ना कि एक्शन आना चाहिए या कुछ कहानी थोड़ा से समाज से जुड़ के आना चाहिए। तो ये वो कहानी है। मैं बहुत सारा फिल्म करता हूँ, पिछले ही मैं फिल्म करे हूँ, मयारू भौजी 2 करे हूँ, 50 दिन चलिस, लेकिन वो फैमिली ड्रामा। फैमिली ड्रामा रहिस, पारिवारिक फिल्म रहिस हे। ये फिल्म जो है वो ओखर साथ साथ थोड़ा बहुत फैमिली ड्रामा के भी इनपुट है, लेकिन वाकई में ये जल जंगल जमीन के जो कहानी बोलथे ना, मैं अभी तक ये बात बोले नहीं रहे हूँ, काबर कि फिर उद्देश्य भी है एमा। उद्देश्य भी है एमे। ये फिल्म में एक्चुअल में उद्देश्य है कि ये जो लड़ाई है, जो हमर मन के विवाद है, सिस्टम के साथ जंगल के जो लड़ाई है, एक्चुअल में फिल्म में वो भी है। ये सब चीज शायद हमन ला नहीं बोलना रहिस हे, लेकिन अब जब पब्लिक ला बताना है कि आप मन फिल्म काबर देखो, तो ये जो जल जंगल जमीन और जंगल और सिस्टम के जो बीच में मतभेद है, ये कहानी एक्चुअल में वैसे है। और आलेख चौधरी और लक्ष्मी प्रकाश जायसवाल जी जो फिल्म के डायरेक्टर और प्रोड्यूसर है, वो मन ये फिल्म ला बनाए में मतलब अपन जान झोंक दे। प्रोड्यूसर पैसा कमी नहीं करिस और डायरेक्टर अपन जिद या अपन पैशन में कोई रत्ती भर के कमी नहीं करिस। और जो एक जनता मन के एक डिमांड कभी कभार आथे ना कि लेवल अप करो, लेवल अप करो, तो ये फिल्म पूरे टीम के वही प्रयास है कि छत्तीसगढ़ी सिनेमा ला लेवल अप करना है। जैसे चीज़ें आप अभी सुने हो, जो लेवल के एक्शन हुए, जो बोट फाइट हो गए, हेलीकॉप्टर फाइट हो गए, दुनिया जहाँ फाइट हो गए, तो वो लेवल अप करे के ही प्रयास है। और ये फिल्म अगर पेड़ है, पेड़ ला खूब ऊंचाई तक पहुंचाए हैं बिना जड़ ला छोड़े। बिना जड़ ला। बिना जड़ ला छोड़े, जड़ से तको जुड़े हुए है और ऊंचाई तक पहुंचाए के प्रयास है। अब जनता मन के हाथ में है, बाकी 24 जुलाई के बाद जान लेबे का। लक्षित तो दार्शनिक हो गए हैं। दार्शनिक हो गए। ये हो क्या है ना वहाँ, वो कृष्ण नगरी गे रिहिस ना यार। चलो, बहुत बढ़िया, अच्छा लगिस विचार ला। हाँ। अब वो बात तो आ गए है। और इतना बढ़िया आप मन अपन पिक्चर के बारे में अपन बात ला रखे हो। हमला पता ही नहीं चलिस कि अतका समय कैसे बीत गए। 24 जुलाई के निश्चित रूप से आप मन ला बहुत मया मिलही, आपके पिक्चर सुपर हिट होवय, हमर शुभकामना है। आप तीनों के बहुत बहुत धन्यवाद। संगवारी हो, देखव जान लेबे का। जय जोहार। धन्यवाद, जय जोहार। और इसने हमर एपिसोड ला देखत रहो, हमर चैनल ला देखत रहो, और अपन मया हमर मन ऊपर बरसात रहो संगवारी हो। देवव बिदा, जय जोहार।